నారాయణాఖిల గురో భగవన్నమస్తే. సర్వత్ర గోవిందనామ సంకీర్తనం. గోవింద గోవింద. रमा जाने जाने यदिह तव भक्तेषु विभवो न सद्य सम्पद्यः तदिह मद कृत्वा दशमिनां प्रशान्तिं कृत्वैव प्रदिशसि ततः काममखिलं प्रशान्तेषु क्षिप्रं न खलु भवदीये च्युतिकथा. सद्य प्रसाद ऋषितान् विधिशङ्करादीन् केचिद्विभो निजगुणानुगुणं भजन्तः भ्रष्टा भवन्ति बत कष्टमदीर्घदृष्ट्या स्पष्टं रुकासुर उदाहरणं किलास्मिन्. शकुनिजस्सतु नारदमेकदा त्वरिततोषमपृच्छदधीश्वरं स च दिदेशगिरीशमुपासितुं न तु भवन्तमबन्धुमसाधुषु. तपस्तप्त्वा घोरं सकलु कुपित सप्तमदिने शिरश्चेत्वा सद्यः पुरहरमुपस्थाप्य पुरतः अतिक्षुद्रं रौद्रं शिरसि करदानेन निधनं जगन्नाथद्वौरे भवति विमुखानां क्व शुभदीः. मोक्तारं बन्धमुक्तो हरिणपतिरिव प्रोद्रवत्सोधरुद्रं दैत्याद्भीत्यास्मदेवो दिशि दिशि वलते पृष्ठतो दत्तदृष्टिः. तूष्णीके सर्वलोके तव पदमधिरो क्षन्तमुद्वीक्ष्य सर्वं दूरादेवाग्रतस्त्वं पटुवटु वपुषा तस्तिषे दानवाय. भद्रं ते शाकुनेय भ्रमसि किमधुना त्वं पिशाच्य वाचा सन्देहश्चेन्मदुक्तौ तव किमु न करो शङ्गुलीमङ्गमौळौ. इत्थं त्वद्वाक्यमूढः शिरसि कृतकरः सोपतश्चिन्नपातं भ्रंशो ह्येवं वरपरोपा सितुरपि च गतिः शूलिनोऽपि त्वमेव. भृगुं किल सरस्वती निकटवासिनस्तापसाः त्रिमूर्तिषु समाधिशन् नधिकसत्त्वतां वेदितुम्. अयं पुनरनादर दुदितरुद्धरोषे विधौ हरेऽपि च जिहिंसिषौ गिरिजया धृते त्वामगात्. सुप्तं रमाङ्कभुवि पङ्कजलोचनं त्वां विप्रे विनिघ्नति पदेन मुद्धोत्थितस्त्वं. सर्वं क्षमस्व मुनिवर्य भवेत् सदा मे त्वत्पादचिह्नमिह भूषणमित्यवादीः. निश्चित्यते च सुदृढं त्वयि बद्धभावाः सारस्वता मुनिवरादधिरे विमोक्षं. त्वामेव मच्युत पुनश्च्युतिदोषहीनं सत्वोच्छयैकतनुमेव वयं भजामः. जगत्सृष्ट्यादौ त्वां निगमनिवहैर्वन्दिभिरिव स्तुतं विष्णो सच्चेत् परमरसनिर्द्वैतवपुषं. परात्मानं भूमन् पशुपवनितां भाग्यनिवहं परितापश्रान्त्यै पवनपुरवासिन् परिभजे. नारायणाखिल गुरो भगवन्नमस्ते. सर्वत्र गोविंदनाम संकीर्तनं. गोविंद गोविंद.